राजा आज अपन दिल के दरवाजा खोल के बात करे खातिर बोले बा। पहिलका बेर जब तोरा आँखी में दिखनी त तोरा आँखी से प्यार के आत्मा हमारा आँखी के रास्ते से दिल में समा गई, और आज उहे आत्मा तोहार परमात्मा बने के कहा था। फूल देके प्यार के कबूल कर लो, पैर छू के परमात्मा मान ले लो, बाकी फिर भी आत्मा के अच्छा नहीं के लागत। नैना हम चाहता नहीं कि तो अपना जबान से बोल के हमने के प्यार के स्वीकार करा। बोला नैना, बोला नैना, बोला। तू हमरा के अपन मोहब्बत माने लो ना। आज अगर तू अपना जबान से ना बोल लो तो तोहार मोहब्बत हमेशा हमेशा खातिर तोरा जीवन से दूर चल जाई। तू सुहागन बने से पहले विधवा हो जाइबू, विधवा। बोला नैना, आवाज दा, बोला। बिटिया, औलाद के जब जन्म हो खेला ना तो ओकर मुंह से सबसे पहले माई ही निकलेला, और ओकरा बाद औलाद माई कह के बुलावेला। कितना साल तड़पनी है तारे मुंह से माई सुने खातिर। बोलो बिटिया, माई। हाँ, हाँ, हाँ बिटिया। नैना। जी, हमरे लिए आज डॉक्टरनी का कमाल। नैना बिटिया का आवाज वापस आ गई। अरे बैठ के केला खात हुआ। खा केला, खा। हाँ दे दा हाउ विलेती के क्रेडिट दे दा। पापा, फिर से बोल पापा। पापा, फिर से बोल पापा। पापा, पापा सुने खाती तो तरस के लादी। ए बीबी देख, हमार बेटी बोले लागल हो, हमार बेटी बोले लागल हो। का डॉक्टर नी साहिबा क्रेडिट ना लेबू। पापा, हमार आवाज इनका वजह से आयल है। मुँह मांगा कीमत पर आयल रहले, तोर काम तो हो गई। चल कीमत बताओ। कीमत काम के होला, एहसान के ना। विक्रम, राजा सही कहा था, एक एहसान के कौनो कीमत ना हो सकेला। ब्लैंक चेक दे दे राजा के। हाँ? हिटलर साहब, आपके घर के दाना खैले बने, कौनो बात छुपा के ना जाए। नैना की आवाज वापस ले आवे खातिर कुछ दिन से प्यार के नाटक करत रहनी, और उहे प्यार के नाटक आज नैना की आवाज वापस ला देलस। ए झूठ मूठ के नाटक खातिर हम आप सबसे माफी मांगता नहीं। एकरा में माफी कमन बात के? माफी ते गलती के मांगल जाला। तू तो हमरा ऊपर एहसान के ले पड़ा। और हाँ, जाए के इतना जल्दी कावा, आज ही रुक जा, काल चल जाइए। ए विक्रम, रात में रुकी है जे। हाँ ठीक बा। नजर वो झुकावेला जे गुनहगार होला। बहुत बड़ गुनाह कइले बड़, और बड़ काम भी। बहुत बड़ काम की कीमत ब्लैंक चेक मिलल ना। और कितना पैसा
पैसा चाहिए तोहरा के। हमार मोहब्बत की तड़प, प्यार की गम लौटा दो, फिर बेजुबान बना दो हमरा के। गूंगी रही तासू की कीमत बता रहे हमार घर वालन के, पर अब आवाज आ गइल बा। जब मोहब्बत के खातिर चीख निकली तो लोग मोहब्बत के बदनाम करी। हम तो बचपन में मोहब्बत के भगवान मान ले रानी। अपन मोहब्बत खातिर गइल आवाज, जब भगवान खुदा ना ले आ पहले, तब के वो और के का औकात बा। आवाज वापस लावे की ताकत तो बस तोरा में रहे। तू ही हमार मोहब्बत बड़ा। बचपन की मोहब्बत जैसे तू बिस्किट खाता रहा, वैसे ने मंदिर के घंटा बजावेला और वो है निशान। हम झूठ बोल सके नहीं, पर ये तोता झूठ न बोली। तू काहे न मानेला, तू ही हमार मोहब्बत। हम तो हर मोहब्बत ना राजा बानी। तू ही हमार मोहब्बत बाड़ा। अगर तू हमरा के ना अपनाइला, अगर मोहब्बत खातिर गूंगी हो सके नहीं, तो क्या और के होगी से पहले जान भी दे सके नहीं। ना ना ना, गलत फहमी में अपन जान मत दा। तू अगर मर जेबू तो तोहरे जैसन प्यार करे वाली लाखों लड़कियन के भी हौसला टूट जाई। और तू अगर कबो अपना मोहब्बत से प्यार करत रहलू तो तोहरा के उहे मोहब्बत के कसम जान दे के ना, बल्कि मांग भरवा के केहू के जान बन के दिखावा, ताकि वो लाखों लड़कियन के अर्थी उठे के जगह डोली उठे। फैसला कर ला। और तोहर घर वाले देखत बड़े, इस समय पर हमने दोनों जन के एजा रहल ठीक नहीं खे। जा जा।